नहमदुहु नसल्ली अला रसूलिहिल करीम फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। अल्लाहुम्मा इन्नी असअलुका इल्मन नाफ़िअन व रिज़्क़न तय्यबन व अमलन मुतक़ब्बलन। राय हक़ अज़ीज़ साथियों, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। आज एक नया टॉपिक है, हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम का क़िस्सा लेकर हाज़िर हुई हूँ। अल्लाह ताला हमें इस पर अमल की तौफ़ीक़ अता फ़रमाए। मैंने सूरह यूसुफ़ न जाने कितनी बार पढ़ी होगी। हर बार यही लगा कि मैं हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम की पूरी कहानी जानती हूँ। कुआं, ग़ुलामी, क़ैद और फिर बादशाहत। लेकिन आज मेरी नज़र एक ऐसी चीज़ पर जाकर ठहर गई जिसे मैं हर बार पढ़कर भी नज़रअंदाज कर देती थी। वो क्या थी? 3 कमीज़ें। अल्लाह चाहते तो सिर्फ़ वाक़यात बयान कर देते, मगर उन्होंने 3 मुख्तलिफ़ मकामात पर 3 मुख्तलिफ़ कमीज़ों का ज़िक्र किया, जैसे वो हमें सिखा रहे हों कि कभी कभी एक इंसान की पूरी रूहानी और जज्बाती ज़िंदगी सिर्फ़ 3 कमीज़ों में सिमट जाती है, और शायद हम सब भी इन्हीं 3 कमीज़ों से गुज़रते हैं। पहली कमीज़, वो कमीज़ जिस पर झूठा खून लगा दिया गया। हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम के भाई जब उसे हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम के पास लाए तो वो सिर्फ़ एक कमीज़ नहीं थी, वो हसद का ऐलान थी, झूठ की गवाही थी, एक बाप के दिल पर चलने वाली तलवार थी। लेकिन हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम ने कमीज़ देखी और बात समझ गए और फरमाया, बस सब्र ही बेहतर है, और जो तुम बयान कर रहे हो इस पर अल्लाह ही से मदद चाहता हूँ। तब मुझे एहसास हुआ कि हर इंसान की ज़िंदगी में एक पहली कमीज़ ज़रूर आती है। एक धोखा, एक झूठा इल्ज़ाम, एक ऐसी जुदाई जिसका उसने इंतखाब नहीं किया था। और सबसे ज़्यादा दर्द उस बात का नहीं होता कि लोग बदल गए, बल्कि इस बात का होता है कि जिन्हें हमने अपना समझा वही हमें तन्हा छोड़ गए। बाज़ औक़ात अल्लाह हमें दुश्मनों के ज़रिए नहीं आज़माते, वो हमें अपनों के ज़रिए आज़माते हैं। शायद तुम भी अभी पहली कमीज़ में हो। किसी की बेवफ़ाई अभी तक दिल में ज़िंदा है, किसी की बातें अभी तक रातों को जगाती हैं, किसी की जुदाई ने तुमसे तुम्हारी हंसी छीन ली है। अगर ऐसा है तो याद रखो, पहली कमीज़ कहानी का इख्तिताम नहीं होती, ये सिर्फ़ आगाज़ होती है। फिर दूसरी कमीज़ आती है। इस बार वो खून आलूद नहीं, बल्कि पीछे से फटी हुई होती है। जब हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम गुनाह से बचने के लिए भागे तो यही फटी हुई कमीज़ उनकी पाकदामनी की दलील बन गई। लेकिन अजीब बात यह है, पहली कमीज़ पर लगा खून झूठ था, दूसरी कमीज़ का फटा सच की गवाही देर बन गया। गोया अल्लाह हमें ये सिखा रहे हैं कि झूठ वक्ती तौर पर जीत सकता है, लेकिन हमेशा नहीं। अगर तुम सच्चे हो तो तुम्हें हर एक को अपनी सफाई देने की ज़रूरत नहीं। कभी कभी अल्लाह तुम्हारे लिए ऐसे सबूत पैदा कर देते हैं जिनके बाद दुनिया खामोश हो जाती है। लोग तुम्हारा नाम ख़राब कर सकते हैं, लोग तुम्हारी इज़्ज़त छीनने की कोशिश कर सकते हैं, लेकिन अगर अल्लाह इज़्ज़त देने वाला हो तो पूरी दुनिया भी उसे छीन नहीं सकती, क्योंकि वतुइज़्ज़ु मन तशा व तुज़िल्लु मन तशा बियदिकल खैर व हुवा अला कुल्ली शैइन क़दीर। फिर साल गुज़रते हैं, आज़माइशें ख़त्म नहीं होती। कुआं ख़त्म होता है तो ग़ुलामी शुरू हो जाती है, ग़ुलामी ख़त्म होती है तो क़ैद शुरू हो जाती है। मैंने यहाँ रुक कर सोचा, हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम ने आखिर कभी शिकायत क्यों नहीं की? शायद इसलिए क्योंकि उन्हें मंजिल पर यकीन था, अगरचे रास्ता समझ नहीं आ रहा था। और यही ईमान है, जब रास्ता धुंधला हो लेकिन दिल को मंजिल पर यकीन हो, फिर आखिरकार तीसरी कमीज़ आती है। अब न उस पर खून है, न धोखा, न इल्ज़ाम, सिर्फ़ शिफा। हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम ने फरमाया,
میری یہ قمیص لے جاؤ اور میرے والد کے چہرے پر ڈال دو، ان کی بینائی اللہ کے حکم سے واپس آ جائے گی۔ یہ صرف آنکھوں کی روشنی کی واپسی نہیں تھی، یہ امید کی واپسی تھی، صبر کا صلہ تھا اور برسوں کی دعاؤں کا جواب تھا۔ اللہ دیر کرتے ہیں مگر بھولتے نہیں، وہ خاموش رہتے ہیں مگر غافل کبھی نہیں ہوتے۔ تب مجھے احساس ہوا کہ یہ 3 قمیصیں صرف حضرت یوسف علیہ السلام کی نہیں، ہم سب کی بھی ہیں۔ کبھی ہم پہلی قمیص میں ہوتے ہیں ٹوٹے ہوئے، کبھی دوسری میں اپنی سچائی ثابت کرتے ہوئے، لیکن مسئلہ یہ ہے ہم تیسری قمیص بہت جلدی چاہتے ہیں۔ ہم چاہتے ہیں کہ اللہ ہمیں فوراً شفا دے دیں، لیکن ہم ابھی تک پہلی قمیص پر لگے خون کو دھونے میں لگے ہوتے ہیں۔ ہم اب بھی ماضی کو بدلنا چاہتے ہیں۔ ہم کہتے ہیں کاش وہ دھوکہ نہ ملا ہوتا، کاش وہ شخص نہ ملا ہوتا، کاش وہ جدائی نہ ہوئی ہوتی، کاش وہ الزام نہ لگتا، مگر شاید اللہ فرما رہے ہوتے ہیں اگر پہلی قمیص نہ ہوتی تو صبر نہ سیکھتے، اگر دوسری نہ پھٹتی تو تمہارے کردار ظاہر نہ ہوتا، اور اگر یہ دونوں نہ ہوتی تو تیسری قمیص کی قدر بھی نہ ہوتی۔ شاید اسی لیے سورہ یوسف کو بہترین قصہ کہا گیا ہے، کیونکہ یہ صرف ایک نبی کی داستان نہیں، ہر اس دل کی کہانی ہے جو آج رو رہا ہے لیکن کل مسکرائے گا انشاءاللہ۔ اگر آج تم پہلی قمیص میں ہو تو مایوس نہ ہونا، اگر دوسری میں ہو تو ثابت قدم رہنا، اور اگر ابھی تک تیسری قمیص نہیں ملی تو جلدی نہ کرنا۔ جس رب نے خون آلود قمیص سے کہانی شروع کی، اسی رب نے شفا دینے والے قمیص پر اسے مکمل کیا۔ اس لیے اگر آج تمہاری زندگی میں صرف پہلی یا دوسری قمیص ہے تو یاد رکھنا کہانی ابھی ختم نہیں ہوئی۔ الحکیم آج تمہاری کہانی بھی لکھ رہا ہے، اور جب اللہ کہانی لکھتے ہیں تو کوئی داغ ہمیشہ نہیں رہتا، کوئی الزام ہمیشہ نہیں رہتا، کوئی آنسو ہمیشہ نہیں رہتا۔ آخر کار ہر صبر کرنے والے کے لیے اللہ ایک تیسری قمیص ضرور لاتے ہیں، کیونکہ ان اللہ مع الصابرین۔ سورہ یوسف میں ہے انہو من یتقی ویصبر فإن اللہ لا یضیع اجر المحسنین۔ بے شک جو اللہ سے ڈرتا ہے اور صبر کرتا ہے تو اللہ نیک کاروں کا اجر ضائع نہیں کرتا۔ سورہ یوسف آیت نمبر 90۔ یہی حضرت یوسف علیہ السلام کی زندگی کا سب سے بڑا پیغام ہے۔ صبر، تقوی، پاک دامنی، اللہ پر بھروسہ اور معاف کر دینا انسان کو دنیا و آخرت میں کامیاب بناتا ہے۔ والدین کی فرما برداری، اللہ تعالی ہمیں اس پر مکمل طور سے عمل کی توفیق عطا فرمائے۔ وما علینا الا البلاغ وآخر دعوانا ان الحمد للہ رب العالمین۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔